जंहिंजो उनवान आहे त अगर जे शरीयत मुताबिक़ हलूं अगर जे शरीयत मुताबिक़ हलूं वठूं जा आलप जो रस्तो न यारो न ॾे को औरत खे ईअं इशारो न थे आई सिस्टम वरी कारी कारो असां में अचे कॾहिं जो सुधारो असां ख़्वाहिशनि खे ई मारे छॾियूं अगर जे शरीयत मुताबिक़ वठूं जा आलप जो रस्तो न यारो न ॾे को औरत खे ईअं इशारो न थे आई सिस्टम वरी कारी कारो असां में अचे कॾहिं जो सुधारो असां ख़्वाहिशनि खे ई मारे छॾियूं अगर जे शरीयत मुताबिक़ हलूं न की चोरियूं थियनि न धाड़ा लॻनि न की सूद यारो मुस्लमान वठनि न की ॿिए जी मिल्कियत ते कब्ज़ा थियनि बचनि खे बि इस्लामी तालीम ॾियनि असां क़ब्र जे ख़ौफ़ खां अॼु ड्रिजूं अगर जे शरीयत मुताबिक़ हज़ारे रुपयनि जूं दवाऊं ई वठंदो मगर सो मुस्लमान ज़कातूं न कढंदो सखी शूम जो लेखो हिकु आहे थींदो मगर को बि इंसान खणी कुझु न वेंदो ज़कातूं मदीन जूं असां अॼु कढूं अगर जे शरीयत मुताबिक़ असां कोन कंहिंजा लताड़ियूं लोड़ा न की कंहिंजा असीं कोन कंहिंजा लताड़ियूं लोड़ा असां ॾांद कंहिंजा न कायूं जोड़ा पराई पचर खां हुजूं आई बोड़ा त चोरी जा मेवा लॻनि के कोड़ा असां यार कख बि न ॿिए जो खणूं अगर जे शरीयत मुताबिक़ असां कोन कंहिंजा लताड़ियूं लोड़ा असां ॾांद कंहिंजा न कायूं जोड़ा पराई पचर खां हुजूं आई बोड़ा त चोरी जा मेवा लॻनि के कोड़ा असां यार कख बि न ॿिए जो खणूं अगर जे शरीयत मुताबिक़ हलो बि के मस्जिद ही मुल्ला ॿियो हलो बि के मस्जिद ही मुल्ला ॿियो फिरकनि जो सिस्टम वधी जो वियो हलो बि के मस्जिद ही मुल्ला ॿियो फिरकनि जो सिस्टम वधी जो वियो सुनी ऐं देवबंद या को शियो असां दीन खे ई विराए छॾियो हलो बि के मस्जिद ही मुल्ला ॿियो हलो बि के मस्जिद ही मुल्ला ॿियो असां वटि फिरको वधी जो वियो सुनी ऐं देवबंद या को शियो असां दीन खे ई विराए छॾियो असां सभु मुस्लमान हिकु थी रहूं अगर जे शरीयत मुताबिक़ नबी जी सुनत ते डिज़ाइनूं था ठाहियूं असां पाण खे बसि वताऊं लॼायूं बिना कंहिं पर्दे था औरत घुमायूं असां कहिड़ा आख़िर मुस्लमान आहियूं असां आस सारा सिधो दग वठूं अगर जे शरीयत मुताबिक़ हलूं